असांजा हाल अहिड़ा आहिनि उन ते मां मिसाल ॾींदुसि दाल खिचड़ी जो विझोसि पाणी इहे अफ़ाला आहिनि तव्हांजा माना हिकिड़ा माहौल में तमामु घटि छा कंदा पर अहिड़ी ॻाल्हि कान्हे ऐं ग़रीब ग़रीब तइलीम कंदी आहे तव्हां तइलीम याफ़्ता हो दीनी तइलीम अथव दुनियावी तइलीम जेको पढ़ंदो उहो सोचींदो 10 दफ़ा सोचींदो त यार हीअ मां जहिड़ो कयां हीअ मां खून कयां हीअ मां बदमाशी कयां सुभाणे मां भॼी वेंदुसि पुलिस मुंहिंजे घर में पवंदी बचड़नि में पवंदी मां भला जेल हलियो वेंदुसि 10 साल सज़ा लॻी त मुंहिंजा बचड़ा केरु खाराईंदो इहो सोचींदो आहे घेरंदो आहे जेको थियो थिए उन में गिरत न हूंदी आहे पोइ हर क़िस्म जो ॾोह बि कंदो बदमाशी बि कंदो हराम पाई बि कंदो ऐं जेल में हलियो वियो कहिड़ा ॿार बचा पाणी वरी पोइ हलाईंदा मुंहिंजो चवण जो मक़सदु इहो आहे त सुठी पंहिंजे तालके नुशारो जे लेवल ते या ज़िले लेवल ते पंहिंजो हूंदा हुआसीं मज़ो पर पोइ हाणे ताज़ो असांजो जेको मर्कज़ हो उन में एजाज़ जना पंहिंजो हुयो चेयरमैन हो जनरल सेक्रेटरी आशिफ़ जना तव्हां नाला इहे ॿुधाऊंगा दोस्तनि खे 4 साल मिलिया 4 सालनि में बूटो न मारियो तो बूटे न पाण जे करे ताज़ो हाणे कराची में कन्वेंशन थियो जना क़ौम जा काफ़ी दोस्त गॾिया तक़रीबन सॼी सिंध हुई हुयो त इहो ई फ़ैसिलो थियो त यार 4 सालनि में हिन क़ौम खे पोइते त कयो आहे मुद्दत परे रहियो पर पोइते हाणे खे थपड़ वधायो ऐं हाणे नई हिकिड़ी का आर्गनाइज़र मुक़ररु कयो 3-4 जेके सॼी सिंध में घुमनि ऐं कमु कनि असां हुन में